धर फिर से तुहन के बीच में नेट के थोड़ा बहुत समस्या हमने के बीच में है, हमने के यहाँ है। सबके जोहार फिर सारे बेर झारखंड के माटी के जोहार, देखवैया सबके जोहार, संदीप बाबू के जोहार, खोरठा प्रतियोगिता दर्पण पेज के जोहार। तो इस संघर्ष के कहानी, इस संघर्ष के गाथा एकर में वर्णन करे खातिर, एकरा विस्तार से एकर जानकारी खातिर बहुत समय चाहिए और बहुत कॉर्नर, बहुत ओकर में बहुत शाखा, जेकर एगो मोटा गाछ के तना एगो भेलै, जड़ भेलै, ओकर ऊपर गेल बादे बहुत डार पात चारि बटे पसरे लागल है। सिर्फ हम एगो कैसेट के हिट खातिर ओकर में गायक, गीतकार, म्यूजिशियन, कंपनी के साथ साथ कते लोग के जे योगदान रहा है, कते लोग के जे सहयोग ओकर में रहा है, सेटा पर्दा के पीछे रहा है। उ लोग गला के लोग के ना जाने पा रहा है। आज कते लोग के पैसा लगेला खोरठा कैसेट के निर्माण करे के दौरान, कवर में तखन पीछू बाटे सबके फोटो रहले, छोटो छोटो, थोड़ा छोटो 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 फोटो रहले। आज सब गुमनाम भइल, कहीं पर उस सबके कोनो नाम ठेकान के जगह नहीं रहले। एकर में हम स्पेशल एगो संपादक खोरठा के पत्रिका के हम नाम लिए चाहे हैं, आकाश खूंटी जी। इनकर पत्रिका में, आकाश खूंटी जी के पत्रिका में हम इस चीज देखे पाए कि कोई भी व्यक्ति कोनो सरंजामे यदि गेल है या कोनो योगदान करल है, गीत गायल है, कविता पाठ करल है, संचालन करल है किंबा गेल है, तो एक भी लोकेक नाम उन्हीं नहीं छोड़ल हथिन। निष्पक्ष पत्रकारिता, लेख आलेख जगह देना इनकर इस चीजटा हमरा पर्सनल माने व्यक्तिगत रूप से हमरा खूब पसंद लागल है, हवे चाहिए। तो यह लेते रहे अतीत से वर्तमान के सफर में बहुत धारा है, गीत लेखन, गायन, ओकर तैयारी करना, बहुत ओकर निर्माण करे हेराए लेता रहे, दिल्ली जाना, पटना जाना, कलकत्ता जाना, फिर ओकर मार्केटिंग में अखबार के द्वारा प्रचार प्रसार कराना, कैसेट लैकुन, कैसेट लैके साइकिल में, तखन गाड़ी हमर घर में है, कैसेट लैके हर प्रेस वाला प्रभात खबर, हिंदुस्तान, जागरण, भास्कर, तखन कम अखबार रहल, आज के जैसे डिजिटल नहीं हले, पेपर वाला अखबार नहीं हले, यह 4-5 गो आवाज, भास्कर पेपर रहल। हम साइकिल लेके अपन घर से न्यूज घर ही बना लेते आ सब के एगो कैसेट दे, कैसेट तक रबड़ में बांध के झोला में भर के ले जाए प्रेस के ऑफिस में। सब लोकल हलथिन खोरठा भाषा जाने वाला कि दादा आधे हट लौतन कैसेट पर तनी छाप दे, तो लिख के आनल है, हाँ लिख के आनल है, क्या गायक क्या गीतकार कौन कौन गीत हो कि नहीं हो, संगीत हो, कौन कंपनी से बहराइल हो। तो फिर हमरीन साइकिल से लेके जा हलो are cassette के, तखन तो यूट्यूब नहीं हले यार, फेसबुक नहीं हले यार, मोबाइल तो नहीं हले जे मोबाइल छोड़ दिलिए जे लाइव देख ले हैं, फेसबुक जरिए कैसेट निकला आरो किंबा कोनो व्हाट्सएप इंस्टाग्राम नहीं हले। पेपर में ही लोग जानते। तकर बाद तो कैसेट जहन गीत हिट होवला, तखन तो लोग, भाई, ये जो बज रहा है वो ये है फलना कैसेट दे, फलना कैसेट दे। तो हमरीन एकर विकास के खातिर पेपर हर कैसेट निकला हले, तखन हमरीन जानलो, हमें जाहली, खास करके हम ही एकाए लिख के और जाके दे के आवहली प्रेस में और उ सब छापा हथिन। हम तहे दिल से हिया खलास बधाई दहिए प्रभात खबर दैनिक अखबार, हिंदुस्तान, जागरण, भास्कर, चमकता आईना, आवाज। आवाज बीच में बंद भऽ गेल हले। ई सब हम जे बेर देलिए, ते बेर ई सब समाचार छापलथिन, कैसेट के साथ, फोटो के साथ। हर खोरठा के कहली, भैया, हमनी के प्रचार प्रसार में सहयोग कर, हमनी के मदद कर, हमनी कैसेट जे निकाले सेटा लोके जानथिन सुदूर ग्रामीण तक। पेपर तो सब जगह जा हो, प्रचार प्रसार होते। तो सब जगह देलथिन, वो सब जगह देलथिन। आर अपनी पेपर कटिंग टाओ एखन तक राखल ही। आर आज भी हमनी संघर्षरत ही कि खोरठा के जे गीत संगीत साहित्य के जे मुकाम जे मिले चाहिए, जे जगह मिले चाहिए, वो जगह तो नहीं मिल पा रहा है। बहुत दुख के बात है। हम विगत कुछ दिन पहले टुंडी के माननीय विधायक मथुरा प्रसाद महतो जी, मथुरा दा के स्वजन से खबर आयल हल। उनका भाई के बसंत बाबू फोन करला फिर उन्हें कि मंत्री जी आओ हो तो आओ, हम यहाँ भेंट कर भी ज्ञापन दे दूँ। तो हमें और एक्टर अमर राठौर जी हमें गेल हलों, जाके ज्ञापन दिली, मंत्री जी से बातचीत भी करलो कि खोरठा भाषा, खोरठा गीत संगीत साहित्य सिनेमा के जगह आवे चाहिए, जे मान सम्मान मिले चाहिए, ई हक टसाइन के वंचित कर लिया है। एकर खातिर लड़ाई भी काफी भेलै, आंदोलन भी काफी भेलै। हम करीबन पिछला 3 साल पहले झारखंड फिल्म तकनीकी सलाहकार समिति में खोरठा भाषी के जगह नहीं मिलले तो हमने आंदोलन करलो धरवाए। सभी ने आयल हला, सबके सहयोग प्रेम मिलल हले और बहुत बड़ आयोजन कर लगलो हम कि भाई, खोरठा कलाकार के जगह मिले चाहिए कमेटी में। इतना ही नहीं, ओकर जे बुकलेट बनल से हमें विरोध कर लिए। ओकर में क्षेत्रीय भाषा के उल्लेख में खोरठा के जिक्र तक नहीं भेल रहे। हमर किताब रहे, खोरठा भाषा क्षेत्रीय भाषा के उल्लेख में खोरठा भाषा के जिक्र तक नहीं करल गेल हले। ओटो हमने विरोध कर लिए। अखबार में हमने पेपरबाजी कर ली, हमने सड़क जाम कर ली, धनबाद में पूरा दिन जाम कर लिए। मंत्री जी के सौजन्य से, मथुरादा के सहयोग से पूरा 10-12 जिला के सब कलाकार आयल हथिन। जब भाई, कलाकार तो नहीं लेबे तो कम से कम नमो नहीं देबी खोरठा के। माने खोरठा के झारखंड के क्षेत्रीय भाषा खोरठा लगे से तो सब वो काट दिले, वंचित कर दिले, जे माने तब नहीं लगे खोरठा भाषा। हम अगर विरोध कर लिए कि भाई, झारखंड में सबसे बेसी बचकने वाला, सबसे बेसी बोलने वाला लोग हथिन खोरठा, सेटा तो खोरठा शब्द के तो लिखिए ना है। क्योंकि ना इसका रिप्रिंट बनेगा तो फिर हम लोग एड कर देंगे। तो यहाँ तक खोरठा गीत फिल्म का जे आज यहाँ तक स्थापित है, एकर पीछू बहुत कहानी है, बहुत संघर्ष है, बहुत कहानी है, बहुत घटना है, बहुत दुर्घटना है। तो फिर हम दूसरा बार जखन उठा के भंग करके कमेटी बनले, फिर खोरठा वाला के नहीं रखले, फिर हमने ओकर खातिर आंदोलन कर ली। तो चिरकाल के आंदोलन नहीं हते ने कहियो जगह मिलते। एकर में हमें बहुत गहन अध्ययन करवा दे, हमरा कुछ चीज में बुझायल जे खोरठा के दुश्मन के बाहर के लोग नहीं, हमार घर चोरी हवे है तो चोरे के एते हिम्मत नहीं जे हमार घर चोरी कर ले। हमार भाई यदि चोर से नहीं मिलल रहे, हमार भतीजा यदि चोर से नहीं मिलल रहे, तो हमार घर की चोरी है कभी। आज सबसे दुखद बात, हमारा बात ई सब फेसबुक के लाइव में नहीं कहे चाहिए। कोई भी भाषा भाषी के साहित्यकार, गीतकार, गायक के आपस में इतना प्रेम है। সেটা ঘटे बहुत कम। हमरा जेटा अनुभूति भेल এটা हमर अपन पर्सनल विचार। आलोचना होना चाहिए, हम स्वागत करें आलोचना के तहे दिल से, लेकिन आलोचना करे खातिर आलोचना नहीं होना चाहिए। विनय तिवारी गलत अगर कर रहा है तो उसका जम का आलोचना होना चाहिए। विनय तिवारी गलत कर रहा है तो गलत कर रहा है तो गलत गलत है, उसका विरोध होना चाहिए। नहीं विनय तिवारी सही है ओकरो हमरा विरोध करे चाहिए, और विनय तिवारी गलत है ओकरो हमरा विरोध करे चाहिए। माने हमरा खाली विरोधे करना है ई भावना नहीं होना चाहिए। अगर केओ अच्छा लिखे है निसंदेह कोई खोरठा के हमनी काम करे, खोरठा भाषा के विकास करे खातिर संरक्षण संवर्धन खातिर प्रयास कर रहा है। हम एगो छोटो सा तुच्छ कलाकार, एगो अदना सा गीतकार, एगो हम बहुत छोटो कलाकार, हम सीखे के प्रयास कर रहा है। कुछ करे के सबके सहयोग से हम एगो प्रयासरत ही कुछ करे खातिर। लेकिन हमर विचार कि हर आदमी के अपन भाषा के विकास करे खातिर सोचे चाहिए, ने कोकरो विकास करे खातिर सोचे चाहिए। यदि केओ अच्छा लिखे है गीत, हमें तो अपन मत, कोई अच्छा गाना लिखे है तो ओकरा प्रोत्साहन करे चाहिए। केओ अच्छा गावो है ओकरा प्रोत्साहन मिले चाहिए। केओ अच्छा कविता लिखे है ओकरा प्रोत्साहन होए चाहिए। केओ अच्छा यदि उपन्यास लिखे है ओकरो प्रोत्साहन मिले चाहिए। एकदम डंकी की चोट में कोई अच्छा संपादन कर रहा है तो ओकरो प्रोत्साहन डंकी की चोट में मिले चाहिए। एकर में जब तक मुंह चिन्हा चिन्ही हते, गोतिया भयाद हते, तब तक भाषा के विकास नहीं हते। এটা हमर अपन अनुभव। हमन के सबके मिल के भाषा के विकास खातिर ईर्षा द्वेष के त्यागे हते। विनय तिवारी खूब बेस लिख रहा है ताव कोनो प्रतिक्रिया नहीं, आ नाइट खराब लिखे ताव कोनो प्रतिक्रिया नहीं। हम ग्रुप में बहुत ऐसा चीज देखे है कि एका दूगो लोग के जन्मदिन चाहे कोनो स्पेशल कविता एले चाहे कुछ लेख एले तो ग्रुपे 90% लोग में की भेले जो ओकर में क्रिया प्रतिक्रिया देलथिन, बहुत बेस दिए चाहिए, अच्छा लिखल है, बेस लिखल है। लेकिन बहुत जन के बहुत बढ़िया रह बादू के ओकर कोनो प्रतिक्रिया नहीं देती, इटा नहीं होना चाहिए। खैर हम विषय से भटक रहा लिए। उद्गार है, दिल में थोड़ा दर्द है तो आदमी थोड़ा सा विषय से रूपांतर हो जाए। तो खोरठा के गीत संगीत के दरमियान फिर ऑडियंस के मौन मिजाज के देखते हुए और नब्ज के टटोलते हुए आप प्रेम गीत के साथ साथ अपनी नारी के पकड़ लिए, औरत के, ओकर दुख के, ओकर सुख के, और कैसेट के हर कैसेट के निर्माण में हमरा परमादरणीय एगो संपादक जी कहलथिन कि विनय जी आपका लिखा हुआ गाना पागल बना देना, हमारा भाई के शादी में बज रहा था बिहार में। अच्छी बात से तो हमका पागल बना दिला। ओटा उ कैसेटटा टी सीरीज के बनल हले और ओकर मिलियंस में व्यूअर है, 15-16 मिलियन से ज्यादा व्यूअर है। और तखन कैसेट के जमाना में 2004 के लास्ट टाइम रिकॉर्ड कर ली, 2004 के बात लगे और 4-5 में वो कैसेट आयल हले, 4 लास्ट 5 फर्स्ट। इतना कैसेट के गीत माने हिट भेलै, धूम मचेलै जे टी सीरीज वाला दिल्ली वाला सब कहलथिन हमरा कि भोजपुरी जहां जहां बिक रहा है इस कैसेट का भी डिमांड है। यानी भोजपुरी मलेशिया में भी बिक रहा है, फॉरेन में भी कई कंट्रीज में जाता है, कई गो देश में जाए तो उहों ई कैसेट के बिक्री भेलै। आ जहां जहां भोजपुरी बेचायल तहां तहां ई कैसेट भी गेल और लोके लेलथिन। खोरठा के लोकप्रियता दिन के दिन बढ़े लागल, दिन के दिन बढ़ल, लोग खोरठा के जानल आर खोरठा के देखे लोग के इच्छा माने जागल, देश विदेश तक इच्छा जागल। यह लेता रहे हमें जे एगो बापे की सभे बापे अपन बेटी के बिहा दे आर बेटी के बिहा देल बादे बाप जब बुढ़ंती अवस्था में पहुंचे है तो बुढ़ंती अवस्था में पहुंचल बाद वो गाड़ियों नहीं चले पा रहा, यदि गाड़ी चले जाना तो उन्हें साइकिल चले पा रहा, न ओकरा जाए की इच्छा, थक गया है बेचारा अपन जिंदगी से, आर्थिक मानसिक शारीरिक रूप सबसे। वो घर अपन सुतल है, मने आज 5-10 बछर से बेटी घर ना जाए पा रहा है। এটা बहुत पहले के लिखल गीत लगे, तखन मोबाइल नहीं है। Are भाई बहुत लखे भाई है संसारे, एक आध गो भाई के बहन के कष्ट भेलने ओकरा से सहन नहीं है, बहुत दुख दर्द हवे, ओकर हर कष्ट के दुख के भागीदार रहे, उ दुखे डढ़ाई उ ओकरा मदद करे। Are एक आध गो भाई ऐसनो रहे जकरा बहन के दुख दर्द से कोनो मतलब नहीं है, से बहन कांदे ही या झुझुआ ही ओकर से ओकरा कोनो लेना देना न है। तो बेटी के एगो गुमान उठले दिल में, ओकर मन ही मन है एगो उद्वेगना उठले जे भाई आवा हल, बाबू तो बूढ़ा भई गेल, बाबू ना आवे पारे, दादा आवा हल तो दादू ना आवे लगल, are कोनो बेटी घर बहिन घर यदि बाप ना जाए ओकर बाद भाई यदि ना आवे 2 बछर 4 बछर 5 बछर 10 बछर, तो ओकर दिल में बहुत दर्द बुझाए, बहुत ओकरा तकलीफ बुझाए जे हमर बाप घर से नहीं हमर बाप आवे हमरा देखे ले, नहीं हमर भाई आवे देखे ले, नहीं हमर भौजाई आवे देखे ले, बहुत तकलीफ बुझाए। एखन तो फोन के जुग हो गेलै, वीडियो कॉलिंग के जुग हो गेलै, फोन से बात भी कर ले तो आदमी के संतुष्टि तसल्ली मिल जाए जे हाँ, are video calling भी एखन हो जाए। लेकिन पहले के जो स्थिति हले जे हमार बाप किरम है, हमार माई किरम है, हम देखे नहीं पावे ही, बातों नहीं करे पा रहे, तखन चिट्ठी के साधन रहा है, पोस्ट ऑफिस के द्वारा चिट्ठी लिखा हले तो फिर 15 दिन में पहुंचा हले और फिर 15 दिन पर जवाब आवा हले। से लेता रहे हम एगो गाना लिखल लिए जे की कष्ट ओकर मन में की अनुभूति हो पारे, ओकर दर्द की हो पारे, जकर एगो बाप बूढ़ा भए गेल है, उ चले बुले ना पारे, असक्षम भए गेलै चले ले, तो बेटी के कहाँ जेतै, लास्ट अवस्था में है, भाइयो नहीं उहे देखे ले, तो ओकर की मनोदशा हो पारे, कि ओकर पर गुजरे पारे, सेटा के एगो ओकर मनोदशा के चित्रण करे कोशिश करली हमें are इटा के एगो गीत लिखल ली। यह गीतटाओ खूब लोग पसंद कर रहलथिन are बहुत सराहना मिलल हले गीत से, और हमरा भी अच्छा लागल पर्सनल कि इस टाइप के जब गीत आवे लगले मार्केट में तो ई गीत औरत के बीच में, नारी के बीच में, घर के बीच में सब गीत घुसे लगले। Are खोरठा लोकगीत, खोरठा आधुनिक गीत, लोकगीत हम नहीं कहते, आधुनिक गीत, खोरठा आधुनिक गीत के महत्व, इम्पोर्टेंस, ओकर प्रभाव ओकरा धीरे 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 हमें कोशिश कर लिए कि हर आदमी के दिल तक घुसा दिए, घर में लोग सुनो, परिवार के साथ सुनो, बेटी के साथ सुने पा रहे, बाप के साथ सुने पा रहे, माई के साथ सुने पा रहे, भरी समाज में सुने पा रहे। आप खोरठा के प्रेम गीत तो बाजबे कर हल और बाजते चिरकाल सदाय, ओकरा कहियो कम रहते। ई बीच में हमहिन जे वो पार्ट लेके ढुकलहुं, नारी के जीवन के हर पहलू के छुए के कोशिश करलहुं, हर कैसेट में हमने एगो गीत दिए लगलिए और इतना रफ्तार से, इतना तेजी से ई सब गीत जगह बनैले, मन हर कास्ट, हर जात के, हर तरह के लोग के बीच में। हम पहले भी तुमके कहलिए जे खोरठा पहले लोग कहलथिन जाहिल भाषा लगे, गंवार के भाषा लगे, सम्रांत लोग के नहीं सुनहल, ये सब कैसेट हमने नहीं सुनबो। हम सुनबे जरूर, एक दिन सुनबे, तनी इंतजार कर, तनी their था। वो दिन दूर ना है जे तोरो घरक बेटी, तोरो घरक सभी खोरठा गीत माय बहिन सब सुनत हो। ऐसा गीते देबो जे सुनबे, तोर जिंदगी के पाठ रहतो, तोर जिंदगी के दुख रहतो, तोर जिंदगी के दर्द रहतो, तोर जिंदगी के सुख रहतो, तोर जिंदगी के दुख रहतो, तो जरूर तय चीज तक सुनबे। यह ले तारे एगो गाना लिख हम तनिक सुनवा है। ये सब गाना हमार पसंद के गीत। तो की कह है, एगो चिट्ठी लिखले बहिन टा में। तखन तो फोन नहीं, मोबाइल नहीं, वीडियो कॉलिंग नहीं, तो चिट्ठी लिखले अपन भाई के, अपन भाई के चिट्ठी लिखले और चिट्ठी के माध्यम से अपन दुख टा के व्यक्त कर रहे। जोहार जोहार सबके, जोहार भाई, हिया खलास जोहार, बधाई। तोरनी हमर से जुड़ल हसे सबके एकदम दिल के कोना से हुल जोहार करे है। तनी हौसला हमार बढ़ा रहा है और हमार साथ लाइव है सब काम छोड़ के। तो वो लड़की बेटी छुआटा के दिल के उद्गार, हमर बाप नहीं आवे है देखे ले, बाप बुढ़ाई गेले, बाप अक्षम भई गेले, दादो नहीं आवे, तो ओकर मोने की बीते पारे, ओकर हृदय में, ओकर दिले की दुख हवे पारे, सेटा के कलमबद्ध करे के कोशिश कर लो। हमें खोरठा गीत लिखे कोशिश कर लो और लिखलो। एटाओ तीसरी जे निकलल और लोग खूब पसंद करथिन। हमरो गीत के रिलीज भेल बादे आनंद आयल। तो इनके सुनो ये गीत, गीत के बोल लगे, फिर कहिया एबे दादा, फिर कहिया एबे दादा। तो तहनी सुनो। फिर कहिया कोई अइबे दादा, फिर कहिया तोई अइबे दादा, घूरी के आपन देश रे दादा, घूरी के आपन देश रे दादा, घूरी के आपन देश। चिट्ठियों न भेजे हैं नाई रे संदेशवा, चिट्ठियों न भेजे हैं नाई रे खबरिया, नाई रे कोनो संदेश रे दादा, नाई रे कोनो संदेश रे दादा, नाई रे कोनो संदेश। कह है जे परदेश में रहे हैं, तो परदेश में रहल बादे तो चिट्ठियों नहीं लिखे हैं, खबरियों नहीं दे हैं, ने कोनो पे संदेश नहीं भेजे हैं। बाबू जखन चले बुले पारहल दादा, लेहल खोज खबर, कते दिन गेल नाय हो हमें गाँव अंगना, लेहन कोनो तोय खबर। लड़की के दर्द अनुभूति कि हम कते दिन नहीं गेलिए, बाबू जखन चले बुले पार हले तखन आवा हले। Are एखन तो कोनो खोज खबर भी नहीं ले हैं। हम कते दिन पहले गेल हली, नूनी जखन बुला हलै तखन हमें मने गेल ही बाप घर, are एखन तक are हम गेल नहीं। तो सेटा के मने दर्द ओकर जे दिल में उठे है, ओकर दिले जे मारे है हिलोर, सेटा के वर्णन हले गाना में। Are इटा के हमने लिखलिए, लिखल बाद खूब एकरा मने लोग के अथी मिललै, सब पब्लिक के मिललै, प्रोत्साहन मिललै, प्यार मिललै, अपनापन मिललै। Are हमनी के लिखे के प्रति एगो जवाबदेही भेल। हमनी के मने एगो उत्तरदायित्व बढ़ल कि भाई खोरठा के प्रति, खोरठा के विकास के प्रति, खोरठा के संरक्षण संवर्धन के खातिर, खोरठा के खातिर हमनी के कुछ करे के मानसिक रूप से भी जिम्मेदारी मिलल कि जब हर लोक में हमके गीत पसंद करल, हर समुदाय में हमके गीत पसंद करल, हमनी के चीज के सब एक्सेप्ट करल, तो हमके भी जवाबदेही बनल कि हमनी ओकर में कुछ समाज के खातिर उत्तरदायित्व भी बढ़ल कि भाई समाज के खातिर भी हमनी कुछ वैसन गीत लिखियो जकर में हमनी कुछ विकास के कड़ी में, विकास के रास्ता में हमनी कुछ ओकर में सहायक हो पारी। हम फिर से निहोर हिया खलास बधाई करे ही सब हमार श्रोता सबके जे जुड़ल हत, हमरा सुन रहल हत बड़ी धैर्य के साथ, सब काम धंधा छोड़ के हमरे लिखे फेसबुक लाइव में। आ संदीप बाबू के खास करके फिर से हम हिया क्लास बधाई दी जे हमरा इस मंच में खोरठा प्रतियोगिता दर्पण लाइव फेसबुक में हमरा तोहनी के से रूबरू होवे के मौका दिल हथिन। संदीप बाबू के जोहार, उनकर फेसबुक के जोहार, लाइव सुनने वाला के जोहार, लाइव देखे वाला के जोहार, खोरठा फिल्म्स के प्रियतम पप्पू जी के जोहार। हम खोरठा फिल्म्स के प्रियतम कुमार पप्पू जी के विशेष आभारी ही भाई। इनकर माध्यम से बहुत ही प्रचार प्रसार खोरठा के गीत संगीत साहित्य सिनेमा के जिन्हीं प्रचार प्रसार कर हथिन, काबिले तारीफ, बहुत सहयोग कर हथिन इन्हीं प्रचार प्रसार करे में, तो उनखरो हिया खलास बधाई है, जोहार है। और खास करके हम आर्यवेद परिषद के, खोरठा साहित्यिक संस्कृति परिषद के हम गोर लगे ही। परिषद के सब जुड़ल अगुआ सबके, साहित्यकार के, कवि के, लेखक के, गुरुतुल्य आदर्श व्यक्ति सबके हम हिया खलास जोहार करे हिए कि आज परिषद हमनी के बहुत कुछ देल, परिषद से हमनी बहुत कुछ सीखलो, हमें बहुत कुछ सीखलो परिषद से। एगो कोटेशन पढ़लो कि अनुशासन ही देश को महान बनाता है। परिषद से जुड़ल बाद एगो उत्तरदायित्व बनल खोरठा भाषा के विकास, गीत लिखो हाँ, गीत लिखे खातिर, फिल्म बनवे खातिर, वीडियो खातिर, ऑडियो खातिर एगो जवाबदेही भेल कि भाई परिषद से जुड़ल लोग लगो ऐसा रचना करिए कविता के, चाहे गीत के, चाहे फिल्म के, चाहे शॉर्ट फिल्म के, कि ओकर माध्यम से समाज में एगो संदेश जाए और लोग के प्रेरणा मिले, मानुष के प्रेरणा मिले ओकर से कुछ करे के। कोनो मैटर, एगो ठोस मैटर पर कोनो गीते लिखे तो कोनो ऐसा मैटर पर जेटा ठोस मैटर रहे, एगो कहानी रहे गीत में, सब्जेक्ट रहे। फिल्म बने तो कोनो सब्जेक्ट में जकर से कोनो लाभ हवे, या तो साहित्य लिखो तो कोनो ओकर से प्रेरणा मिले, लाभ हवे। एगो उत्तरदायित्व पड़ल परिषद से जुड़ल बादे, are उत्तरदायित्व के पूरा निर्वाह करे के हम मने कोशिश कर रही है। Are हमरा जे सब खोरठा गीत फिल्म संगीत से साहित्य बाटे टानला खोरठा कविता बाटे। ई सब हम हिया खलास जोहार कर रही है। मैं नाम तो बहुत आदमी के हमरा लिए दरकार है, लेकिन माफ करबै कि समय कम है, आज सबके नाम लेना जरूरी है, तो सबके नाम लेना तो संभव ना है, समय पूरा जीते। तो जैसर जैसर हमारा डहरा मदद करला है, आगू बढ़े खातिर राह देखवाला, हमरा सहयोग करला है हमार लाइन में, हम चिरकाल सबके आभारी है, आभारी रहबे। Are उ सबके बतवल डहर, उ सबके बतवल रास्ता, उ सबके अनुरूप काम करे कोशिश हम हमेशा करें। हमेशा खोरठा गीत के गोटा गीत संगीत साहित्य सिनेमा के विकास संरक्षण संवर्धन करे खातिर हमें 24 घंटा तत्पर रहिए। हमारा जहां जरूरत है हम खोरठा खातिर, खोरठा के विकास खातिर, खोरठा के संरक्षण खातिर, संवर्धन खातिर हम तैयार रहते। जे रूपे हमर एगो छोटा मोटा कलाकार के सहयोग जहां भी लगते बेहिचक हम वहां मदद करे खातिर तैयार ही are कोशिश करबे। हम तो ही के बीच में एगो छोटा मोटा झारखंड के वर्णन वाला गाना गाय के तोही से विदा लेबो। तोही बहुत पेशेंस के साथ हमरा झेल रहा है, बहुत हिम्मत के साथ, बहुत आकुत मार के हमरा जे झेला है, ओकर खातिर फिर तो इनके हिया क्लास जोहार करे जे हमर सन छोटा कलाकार के तोनी झेल रहा है और बड़ी चाव से सुन रहा है। तो हम चाहबे जे अब चाय पानी पिए के समय तोहनी के भई गेल हो और हमर से लाइव है, तो हम तनिक कुछ छोटा मोटा छोटा सा एगो झलक गाना देखूं तोहनी के सुनाए कुन हमहूँ तोहनी से विदाई लेबे। हमर छोटा नागपुर, हमर हीरा नागपुर, हमर छोटा नागपुर, ई गीतटा एटो टी सीरीज ही रिकॉर्ड भेल हल। बड़ी खुशी के बात की जितना खोरठा के जितना भी हिट गीत है, मैक्सिमम हिट गीत सब टी सीरीज रिकॉर्ड है। लोग कहे ओल्ड is gold, सभी कहे, इटा वास्तविकता लगे कि पहले के जो खोरठा के दौर के जो गाना सब है बहुत सुंदर है, दम है खोरठा गीत के लिए। चूंकि तखन गीतकारों मेहनत करला, गायक सबो रियाज करला are company सबो मेहनत करला, ईमानदारी पूर्वक काम हो हले are काम हो हले खोरठा के विकास खातिर, अपन विकास खातिर नहीं काम हो हले। जे खोरठा लोकगीत जैसे कैसे परिचय हर भाषा भाषी कैसे सुने, हमनी के भाषा कैसे आगू बढ़े, कैसे स्टेब्लिश्ड हवे, ई खातिर काम हो हले। एखन जस्ट उल्टा काम हो है। एखन हमर पॉकेटे कैसे पैसा घुसे, हमर बाँचत कैसे, हमर कते पैसा बाँचत। एखन ककरो कहबे जे भाई एगो गाना लिख लिए तनी सन, ई गाना डाके बढ़िया से रिकॉर्ड करना है, गायक को तो हमरा कते पैसा देबे, म्यूजिशियन को तो हमरा कते पैसा देबे, डांसर को तो कते पैसा देबे, कैमरामैन को तो कते पैसा देबे। प्रोफेशनल कमर्शियल वे में 90% आज के लोग ले रहथिन टाके। पैसा कमाना बुरा बात नहीं है, पेटो चले चाहिए और पार्टियों चले चाहिए। खोरठा गीत बाँचते पॉपुलर हते, लोग सुनथु तब न तो रिकॉर्ड करबे आते बेचबे, मार्केटे में रहतो, बाजारे में रहतो तो बेचबे कहाँ से। तो ईटा पर सोचे चाहिए, सबके पैसा चाहिए और तखन पैसा खातिर काम उतना नहीं होगा। गीत कैसे बढ़िया बनते, तखन एक सूती कार्यक्रम होले स्थापित करे के जे खोरठा लोकगीत सभी जानो, सभी सुनो। हर कैसेट कंपनी वाला को जे भाई आप लोग को हम लोग को कैसेट बना के दीजिए, हम लोग भी खोरठा कैसेट बनाना चाहते हैं। और उ दिन हमनी आइन दिली सब सभी चाहते कि भाई हमर कंपनी से कैसेट लो। एकर परिणाम हले, यदि केओ रिसर्च करे एकर पर, केओ यदि रिसर्च करे एकर पर तो वो करे पारे। हम डंके की चोट पे कहे कि जब खोरठा कैसेट के लोकप्रियता के आलम में इतना बढ़ले कि झारखंड के हर जिला में 2-3 गो रिकॉर्डिंग हाउस खुल गए। अब फाइनेंसर चाहे कतरास में रहो, गिरिडीह में रहो, बोकारो में रहो, धनबाद में रहो, जामताड़ा में रहो, पाकुड़ में रहो, हजारीबाग रहो, कोडरमा रहो, गिरिडीह रहो, रामगढ़ रहो, रांची रहो, माने रांची जे शुरू भेलै से तोपचांची से लेके एकदम गोड्डा तक स्टूडियो खुलि गेलै। हर जिला में स्टूडियो खुलि गेलै और कैसेट रिकॉर्डिंग होए लगलै, म्यूजिशियन बनि गेलै, गायक बनि गेलै, गीतकार बनि गेलै। ईटा लोकप्रियता के आलम ने इतना तेजी से एकर माने ग्रो भेलै। लेकिन आज ओरकम हिट नहीं रहलै गीत। आज जे पहले जरकम हिट होवल, हर आदमी के जुबान पर गाना हले, हर आदमी के जुबान, लड़का लड़की औरत हर आदमी चार जोंदे जितने तोंदे हो गए सुने पे रह रह के वह गीतवे गावे, रह रह के वह गीतवे गावा। कहीं भी जितले फूलल फूलल रोटिया, गौतम महतो के जे गीत माने गौतम गायल हल, खूब हिट भेल। तकर बाद मनोज देहाती के गायल देहाती सजनी, फिर रामा हो रामा जे गीत गायल हले, रामा हो रामा दिलवा चोराई के ले गेले कॉलेज वाली हमें की करबै। हमार कहे के मतलब कि जहां जालू गाना तो गे हमका पागल बनाई देले गजब तुई लड़की गे करजवा हिलाई देले। हर शब्द में मेहनत, हर संगीत में एक एक पार्ट में मेहनत, म्यूजिक में मेहनत, हर चीज में मेहनत हवले। से खातिर कालजयी रचना साबित भेले खोरठा के गीत संगीत के इतिहास में हते और एखन तक भेले। उ सब गीत सुनले तो उनके सुख के अनुभूति है, तो अच्छा लगतो जैसे भी जितना भी गाना है। लेकिन आज की है गीतकार गायक सब मेहनत नहीं करे खोजत, पैसा चाहिए। हमर बाचत कते वो प्रोजेक्ट है, हमर बाचत कते बहुत बड़ा सब्जेक्ट हमरा संदीप बाबू में दिल है, खोरठा गीत के अतीत से सफर वर्तमान तक। इटा इतना सरल और कम समय के खातिर सब्जेक्ट ना संदीप बाबू, एक खातिर तोहरा एको बछर कम होतो पूरा कहानी लिखे खातिर और पूरा जाने खातिर कि संघर्ष के गाथा, की मेहनत, की त्याग, की तपस्या, की बलिदान, की अवहेलना, कतना मने आल्हा सुन के इस सफर के आज यहाँ तक मुकाम तक पहुंचल है। जे भुक्तभोगी लगे ओकर दिल गवाह है, वो जान है। बहुत संघर्ष के साथ आज यहाँ तक इटा पहुंचल है। खैर, तोहनी के बीच में हम एगो गीत गावे वाला हली, हमहू गपी लोग बोलत बोलत हम चल जाए दूसरा बटे। तो हमार छोटा नागपुर, हमार छोटा नागपुर, एकर एगो गाना बड़ा प्यारा गाना है। कतना सुंदर सुहाना लागे, कतना सुंदर सुहाना लागे, सबके मनवा के रिझावे। कतना सुंदर सुहाना लागे, सबके मनवा के रिझावे। छोटा नागपुर दादा हीरा के नागपुर, रे दादा हीरा के नागपुर। छोटा नागपुर दादा हीरा नागपुर, रे दादा सोना के नागपुर, रे दादा हीरा के नागपुर। सोना के नागपुर रे दादा हीरा के नागपुर। झर झर झरना बोहे चारो, झर झर झरना बोहे चारो, सोना चांदी से है भरपूर, ओ सोना चांदी से है भरपूर। दादा छोटा नागपुर, ए दादा छोटा नागपुर, ए दादा हीरा के नागपुर, सोना के। के नागपुर दादा, हीरा के नागपुर। जात पात के भेद न करे यहाँ, जात पात के भेद न करे। नाचे मिलाए गावे सुर सुर, नाचे गावे मिलाए सुर सुर दादा, छोटा नागपुर दादा, छोटा नागपुर। हीरा के नागपुर दादा, सोना के नागपुर। झारखंड के माटी हो, झारखंड के माटी है सोना से भी खाटी। झारखंड के माटी है सोना से भी खाटी। है माथाई लिए के जुकुर, है माथाई लिए के जुकुर दादा, छोटा नागपुर दादा, हीरा नागपुर। अरे सोना के नागपुर दादा, हीरा के नागपुर। अरे कितना सुंदर सुहाना लागे, अरे कितना सुंदर सुहाना लागे, सबके मनवा के ई रिझावे। छोटा नागपुर दादा, हीरा के नागपुर दादा, हीरा के नागपुर, हीरा के नागपुर दादा, सोना के नागपुर। जय झारखंड।